अरे अरे भैया हो राजा भैया मुहावा जानी मोड़ी हो बकरी से खानी रास्ता भर में कोई ले बारे शादी में उस रास्ता पर शादी गीत गाते जालूस और राखी बांधने जाता रहे तो बकरी से खानी में करते जाते आदमी खानी चोर। अच्छा ए नत के बेटा हम अपना मुंह से गावत नहीं तो तोहर काहे फाटत भाग कहां तू हमें बोलले बेकार होता तोरा जेंगा मन कर तेंगा चल हम कुछ ना बोलम चल। हर एक साल हमारे बहनिया राखी बने 5 दिन पहले ही आ जाले। आज रक्षा बंधन कान हमारे बहनिया राखी बने आई कि ना भाई। ए जी सुना तनी कौन का कहता रू कहा तनी नु कि जल्दी तैयार हो जाई राखी बंधे जाए के भाई भतीजा सके। जब तक हमरा कलाई में हमार बहन राखी ना बानी नु तब तक के जैसे हिले वाला नहीं खी। ए नत के बेटा बोलबा बेसी हमरा भाई के घर जाता 3 रुपया ला बिस्कुट लाज नाम के तो तुमको चीज नहीं खेबा हमरा छट के लाज हमरा लाज ना लागेला। हां बेलाज के लाज कैसे लागी चल चल ठीक बात है घर का तो डकेल दम बे हमनी जानत रहनु। ए भैया मौसम आज बड़ा बेमान है लगता है आने वाला कोई तूफान है। प्रणाम भैया और ई तू का करता रहो खुश रह हमरा तो लागला कि आज राखी बने ना होई बे। अच्छा भौजी जी के बड़ी प्रणाम भौजी खुश रह आ गईली हमरा घर के सामान सब लेके। कुछ देर बाद तू ये क्या करत रू जाना पानी वानी लेके आवा आई बल में खेलो कर पानी वानी पियावा लिया के नाश्ता वास्ता करावा। भैया घर बनवावा तर लेकिन हमरा के बतैला ह ना तू का करबू वैसे बनवाते नहीं कि तू लई बोलो तो रहो एक तो दिक्कत उकत ना होई ऐसे घर और बनवाते लइको फइका सियान होतरन से तो कन्या शादी ब्याह करे के बाटे ओही से सोचनी कि घर और बनवा दिए तनी रहे ओही कौन दिक्कत उकत ना हो चाहे और लोग बाजे तू लोग भले चाहे और लोग बाजे आवेला घरे रहेला उनको लोग के दिक्कत होला रहे होए के जेते बार जही पलानी घर के टूटल जाता है ऐसे सोचनी से कि एगो तनी घर टूटल फूटल एगो बनवा दिया। हां बात ठीके कहता र मान तनी एगो घर में कितना लोग रही अब बबुआ नहीं खेलो तो कहां गइल बबुआ फुआते हैं प्रणाम फुआ खुश रहो फुफा तू हूँ बड़ो प्रणाम कहां करलियस रे फुओ एगो बात कही हां कहू ना बाबू का कहता रे ए फुओ ते छुदर रहिस का रे जब मन करला तब मुंह उठा के चला गेलिस भाग मत पिया नहीं त का कहता रे हां सही त कहत नहीं भोल फुफा माधर चो 2 दिन पहले आइलो आ फिर चलल कूत लेखा मुंह उठा के करा दे बेइज्जती ए बेइज्जती थोड़ी भइला उर बस मजाक कइला सा वो भी लइका बा। अरे बू मजाक कइली हो सही बात तो कहत नहीं तार बाप यहां कमा के धइले बड़न की चला गेलो रे बाबू रे फूफा नो मानेगा ना बोले के पापा तू चुप रह आज फूफा के फोफी बना दे पापा जाना तारो जब इनका घरे जानी नु तो पार्ले जी बिस्कुट खिया के भगा देबेलो। ए अपना बहिन से राखी बंधवात रहो हम जाता नहीं नई हो छोड़ जाते बहन चल हमरा के राखी मान जा दे ओकरा के नटियो बेटा कैसन बारे जतन तो रोकतो नहीं खे। भैया राखी तो बांधा तनी का देबा राखी बन्हाई ए सब तुरंत धनवा ले लीहे। हां देखला ह ओनिया तो भौजी के खुशी ना भइला मुंह चमका के भाग गइली नहीं ह ए छोड़ भोसरी वही में करेले ना त बतावा का देबा हमरा के की चल ले लीहे रहे दे फुओ पापा की शुगर के बीमारी में ना खाला फिर वही बात है गरीब हो ना आदमी यो साला अपनी आदत पे गरीब हो भैया राखी तो बन्हा गई अब राखी बनाई नेगदा वो 5001 रुपया का 5000। अच्छा ठीक बा तू अपन आंख बंद कर 5000 का 10000 रुपया दे तू कल नाम तक ले बना तू आंख बंद कर का पापा तू फुओ के 10000 देबो ना रे हाथ में देना है। ए भैया कहाँ गइल ए हमर लड़ जानता भैया कहां देख ली पैसा देवे के डरे भाग गइल नु आज के बाद से कबो ना आए उनका के राखी बने वो अपन पैसा और अपन राखी रखस चली बिगा बा छोड़ दी का भइल बा अरे बाप रे बाप तारा का भइल बा हो अरे बाप रे बाप हमर फुआइल बिया राखी बाने खातिरा पापा बिस्कुटिया फूट गए कहबे ने पापा हो दे फुआ